काच का महल में कुत्ती सुवाणे, कांई जाणे रंग चौबारा में। हाँ, एक मुख दीखती ने दो दो मुंडा दिखे, जणा बा घुस घुस खोदे है जमारा ने। जमारा ने। काच का महल में कुत्तो सो कोनी सके, क्यों? के बिने आपणो मुंडो दिखे, जणा के तो नाक फुड़ावे अर के काच ने फोड़े। सो राजी हूँ सो कोनी सके, क्यों? के बिने बा फोटो दिखे, जणा बिके समझ में कोनी आ फोटो थारी दिखे। हाँ, नहीं, गंडक ने काच कोनी सुहावे। गंडकड़ा तो कई फिरे सागे सागे। पण बिने परख कोनी। जणा कवि केवे, आपणे अठे को आदमी कोई धिकड़ात में कमाबा गियो अर बी जमाना में अठे काच कोनी हुया करतो। हाँ। तो वो जका सेठ के नौकरी करबा गियो ने, बीका महल में 1.5 बाई 2 को काच लाग रियो हो। और पहलो पहलो दिन हो, ले सेठां की चाय और महल में पुग्यो, पाछो बावड़्यो और काच में मुंडो दिख्यो और चिमक्यो। ओ सांवरा, तो कोई पीसाळो होवे, भीठा में आदमी चिणा रखे है। अता तो रिजर्व में है, जे कोई सो नौकर नहीं पुगे तो कढ़ार काम काढ़ लिया आपको। ना सेठ सोच्यो ईको काच कोनी देखेड़ो। सेठ सोच्यो रे भाई रुपया दूं, बोले काई करे ऊबो ऊबो, बोले सेठां बोली रुपया की धूंस दिखाबा की जरूरत कोनी है, मैं धापता खाता घरां हूँ आयोड़ो हूँ टूरिस्ट वीजा में। हाँ, कमी कोनी है आपणे। ता बोले ओ काई आइटम है? ना सेठ बोल्यो सात समुद्र पार आयोड़ी चीज है, अलौकिक ओटिनेक्स। नाम ही अणको बतायो कि डिक्शनरी में कोनी कठे। ढूंढेड़ो कोनी लादे ओटिनेक्स, काई ओटिनेक्स। अब वो बोल्यो सेठां, मने रुपया पीसा की जरूरत कोनी है, धापता खाता घरां हूँ आयोड़ो हूँ, 2 ही साल थाके नौकरी करस्यूं, मने ओ थाकाळो अलौकिक दे दीजो। सेठ सोच्यो रे सौदो बार्यो, सोरो पट्यो। सेठ बोल्यो, देख, चीज तो देबाळी कोनी है, पण तू भायड़ा काम करबाळो सो आदमी लागे, इसलिए ले जाजे। अब वो तो चल्यो गयो और प्रेमी सज्जनो, सेठ उतार भीत पर और घाल टेची में और माचा तळे सरका दियो जके ही दिन। क्यों के रोजीना देख्या समझ में आ जाए। 2 ही साल ताणी दिखायो ही कोनी, वो भी काच का चक्कर में रात की 12 बजे सोतो और 5 बजे खड़ो हो जातो और टाट का रूंगत्या से उड़ा लिया। टाट तीन ही प्रकार की हुवे, धन कमाता कमाता, काम करता करता जका का बाल उड़े ने माथा का, इने किया करे धन टाट। एक बकरी हुवे ने इने टाट के, और एक वे गैल सपी टाट जो गांव गैल पांच चार लाद इसी कठे उड़ जाओ। चौथी टाट बणी कोनी आज ताणी। अब सेठां कने गयो, ले सेठां, वो अलौकिक दे दियो। सेठ टेची पकड़ा दी, हिफाजत हूँ लेर जाजे भाया, बहुत कीमती चीज है। अब पूरे गेले सोयो कोनी काच का चक्कर में। बिराजो ताऊ जी। हाँ, तो इन तो पूरो कर दूं तो बिराजो। हाँ, तो अरे तो आपका डरता कर, तो यहाँ हुआ है। पूरे गेले सोयो कोनी काच का चक्कर में। गाम पूग्यो, स्टैंड पर उतर्यो, गांव का राम रमी करी रे भाया, 2 साल हूँ आयो, कियां कियां बीत्या थारा दिन। गांव का हूँ रूह कोन जोड़ी काच का चक्कर में। आगे घरां गियो, चौक में बापूजी र माँ बैठ्या, बांके धोक कोन दी काच का चक्कर में। आगे चौबारा में लुगाई खड़ी, बीं कानी कोन देख्यो काच का चक्कर में। औरां के तो चलो कोनी घाटो पड़े, पण लुगाई सोचो रे 2 साल हूँ आयो है। न बापूजी के रे माँ के धोक दी, न थार कन देख्यो। आतो ही आपणा कमरा में बड़गो र आडो लियो, ढक चक्कर काई है। बा जार कान लगाया कुआड़ कन। बो जातो ही टेची खोली, बीके तो वो काई, वो कांडा काई लिए या। बठे तो वो सेठ देखबा कोन दियो, 2 साल को उमाइश जोड़ो। अब टेची खोली, टेची में निकल्यो काच, भींत के सारे ऊबो करियो काच ने। अर बी कूंट मूं गडोलियां चाल्यो जिए बुहारा र आंख्यां र दिखे र काच कन करे त्या। अठीनो लुगाई कुआड़ां के कान चेप मेल्या। बा सुणे रे ओ त्या त्या करे कुण है? कोई ने साग आता ही कोनी देख्यो। फेर गेला ने सरके र और आवे र काच के बराबर में ठोडी र मुंडा र दिखे र करे त्या। अभी त्या को काई नहीं मिले। अब घराली के यार चटको रो, अरे वो काई कुण करे त्या त्या। लुगाई का अलग प्रकार का बहम हुवे, लुगाई को बड़ो मामलो टेढ़ो हुवे। ते सुबह उठता ही लुगाई ना कह दियो के तने एक बात बताऊं के। अर बा के हाँ बताओ काई बात है। पाछो तो यां कह दियो, बळबा दे, रेबा दे, थारे कटाव को, रेबा छोड़। अर पछे चल्या जाओ थे सीकर। मैं कहूँ पूरे दिन गौशाला में गाय क्यों फिरे? क्यों ये काम कोनी सूझे बीने? अरे वाह रे, काई बात ही, और मैं कहूँ और काम करबा की जरूरत कोनी, तो सो डोरो कर दे बगरो। बात है। हाँ, पूछे बिना जक कोनी पड़े। तो अब आ लुगाई रात्यूं नींद कोनी आ री, बो रात की 2-1 बजे तक तो त्या त्या करया, पछे घाल टेची में माचा तले सरका दी र सोयगो। सुबह उठ्यो, ले लोटो और दिशा प्राप्त करबा उठ गयो जंगल के मायने। और गेला लुगाई बड़ी कमरा में हेरो लेबा ने, ओ त्या त्या कुणो करो। बा जार देख्यो नई चीज छानी रह गई, बा टेची ले आयो हरिया कलर की पागण। टेची खोली, टेची में निकल्यो काच। काच निकल्यो और हाथ में लियो और बीने बेळो मुंडो दिख्यो लुगाई ने रे बा चिमकी। हैं, जणा नान्यो काको बोले, अरे काकी माँ बापू जी के धोक दे। वो तो दूसरी ले आयो। अरे अगर टेची में और ले समटी जाएगा तो मैं उन ठा पटकूं, तेल में कड्डी काढ लियूं मैं। या करे। ता तू चाले डाला डाला, मैं चालूं पाना पाना। भागर गई सासू के कने, ए सासू, देख तेरे बेटे ने क्या गुल खिलाए हैं। ओ तो दूसरी ले आयो, म्हारो ही घर में काई काम। सासू फेरा में उठी जना सोगन काढ़ी के बी गांव में ऊभी जाऊंली, आडी निकलूंली। ऊभी जार आडी निकलवा को मतलब आजकल टाबरां ने कोनी ठा है। पगां पगां जाणो और चार जणा के कांधे चढ़र निकलणो, बीको घराणो जोर को होवे। पण म्हारी सासू ये, मैं तो ऊभी आई हूँ और ऊभी पाछी जास्यूं। आई जी जास्यूं भाई पगां। थकड़ो बेटो तो दूसरी ले आयो। अब आ बापड़ी 80 साल की चंपली वजो, मुच्छां मेली, मुंडा में दांत कोनी, अच्छी सी रास की। आर छिवारो वजो मुंडो हो रियो। बुढ़ापा में सागेड़ी बापड़ी, धोळा बाल, मुंडो यां हो रियो बिना चैन को बटुओ ना लुगाईलो। अब आ बूढ़ी जगह, अल्लाह, मने दिखा भाई, म्हारो बेटो सतो कोनी हो, पण फेर भी आजकल का जमाना को ठा कोनी। कमरा के मांय गई, जाता ही बीने दियो काच हाथ में, बीने बियाली फोटो दिखी, काच तो वजह से ही दिखावे। बीने दिखी फोटो चिमकी, बूढ़ली चिमकी, अरे बाप का ना, आ ल्याई बिन ल्याई तो हुवे कोनी अब। पण अब तो कोई ढंग की देख तो लेता है, बूढ़ा खप्पड़ ने का लेड़ा मोसर कर बंद। तो पारख नहीं हुवे तो के काच का महल में जिया कुत्ती ने सुवाणे, बा काई जाणे रंग चौबारा में। एक मुख दीख तिन दो दो मुंडा दीखे, घुस घुस खोदे जमारा में। तो कवि अंत में कहवे, भैया जोगी रे, जायो काचा रे पारा में। अमरतीनाथ अमर भया जोगी, जार लियो काचा रे पारा ने। भूरा भजन प्रभु जी का करजे। भूरा रे भजन प्रभु जी का करजे। ओ मिलसी दसु रे दुआरा में। हरि का भजन करो हीरा नहीं परख ल्यो। सुकृत करो जमारा ने। अरे जी तो। अमरतीनाथ अमर भया जोगी, जारियो है काचा पारा ने। अरे भूरा भजन प्रभु का करजे, ओ मिलेलो दसु दबारा में। ओ भजन करेड़ो वालो कोन जाए। ओ जकाई द्वार मां की जीव निकले तो के आडो ऊबो त्यार ला दे। तो बावळा हरि का भजन करजे, तू हीरा ने परख लीजे अर फेर सुकृत कर लीजे जमारा ने। अर पाप्यां का मुंडा हूं राम कोनी निकले, जा केसर जियान की चीज ढुल जाया करे है गारा में। बोल भगत और भगवान की जय हो। सतगुरु दीन दयाल की जय हो। हाँ, अब लियो बचाए।